जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, खिलेश वर्मा ब्लॉग में आप सबके स्वागत है। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि अभी सकट तिहार जो है चलत है, मतलब मकर संक्रांति, सकट तिहार, तिली लाड़ू वाले, है ना। त वही सिलसिला में संगवारी हो, हमर घर दीदी जो है तिली लाड़ू जो है बनावत हवे। त आप मन ला दिखाऊं संगवारी हो कि कैसे टाइप के हमन ह, मतलब तिली के लड्डू जो है बनाथन। और भी बहुत सारा मतलब काम वाम है, अभी वो काम मतलब भी आप मन ला दिखाए कोशिश करूँ। जैसे कि सामने देख सकते हो संगवारी हो, एमे पूरा घर जो है, पुराना घर जो है टूट गए है, तो ओला जो है ना अभी मतलब अउ तोड़ना, अच्छा से प्लेन करना है, कोठार बनाना है ऐसे टाइप के। और दीदी है ना संगवारी हो, मेरा लाड़ू बनाए बर ये फूनत है। तिली फूनत संगवारी हो, मैं है दी। अब पीछू डाहन टमाटर वहाँ बिकट अकन माड़े हवे। अरे वो टमाटर ना बहुत सारा रखाए रहिस हवे। तिली ला मैं हा अभी भूंजहूं करके ना फूनत हवे। कुछ नहीं है, साफ है, धो ना एकदम मस्त है। देख, दो प्रकार के तिली, दू ठन दुकान के तिली है संगवारी हो। एक ठन में ब्लैक है, देखो ये दे। ये थोड़ा ब्लैक वाले मिक्स ब्राउन वाले और सब थोड़ा सफेद है। दो एकर से लाने हो ना, तो दो प्रकार के तिली आए। बोले कुछ नहीं है, एकदम मस्त साफ है। तो पहला मोला भूंजना है अभी, ओकर बाद तिली बनाबो, लड्डू बनाबो। तो पहले एक फून देथों, निकले बाद तो कुछ नहीं निकलत है। मुझे संगवारी हो। फॉर्मेलिटी निभात है, कुछ नहीं। फॉर्मेलिटी नहीं निभात हो। अरे देखत रहो, एक आठन खराब नहीं, मतलब बहुत दिन हो जाते ना, तो खराब हो जाते, लेकिन एमा कुछ नहीं निकलिस, एकदम साफ सुथरा है। संगवारी हो, अभी जो है ना हमार पारा में बिहाव होवत है, और संगवारी हो अभी गाना वाना बंद हवे, त अभी वीडियो बनात में, काबर जानता हो ना, जब शादी बिहाव रहथे तन एकदम गाना वाना बजत रहथे, और मतलब सुनाए नहीं, काय कथे ते, इच गली में रेडियो बजात रहथे, और का कहत रहे मैं हा, हाँ, भी बारात जाने वाला है आज, माई बारात, तो ना हमर गली में भी पूरा गाड़ी मन खड़े है, ओकर स्कॉर्पियो मन पूरा खड़े हवे। सांझ कन के 5 बज के संगवारी हो, बारात अभी तक निकले नहीं है। और संगवारी हो, कमेंट करके बताओ, काकर काकर पारा में, काकर काकर गांव में जो है अभी शादी जो है होवत हवे। कैसे नोनी, काय खेलत हस? आए? एथे एथे खेलत, एथे एथे खेलत, एथे एथे। भाजी, प्याज पकौड़ा, प्याज भाजी पकौड़ा। हैं? काय है तुम्हारा? प्याज भाजी पकौड़ा। नहीं आएगा तो बोले ना। आही। फुग्गा। आई। मैं टिया बर बनात ना। हाँ, टिया बर। ऐ दे, टिया। नहीं है। ए, टिया बर। आगी नहीं बरत का, बने धराओ। झागा का।